सजावल जोणी जो थाणी जी हद मां चोरी थियल सोलर प्लेटूं पखा फिर थियल मोटरसाइकिल वापस रिकॉर्ड थियण हक़ बहितरीन ॻाल्हि आहे, पर हर वक़्तु चोर फरार थियण वारो ड्रामो हाणे बंदि कयो वञे। चोर काॾे था फरार थी वञनि? बलूचिस्तान, केपी या इंडिया? सजावल जोणी जो थाणी जी हद मां हर वक़्तु जेका चोरी या जेका फिर थी वरी कुझा ॾींहं वापसि थिए थी, ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे। पर चोर हमेशा काॾे था वञनि? पहिरीं जॾहिं अर्ज़ी भुट्टो स्कूल जूं सोलर प्लेटूं पखा रिकॉर्ड थिया, असां सवाल कयो चोर कथी आहिनि, त पुलिस चयो नाला छो नाहिनि करणा जो हुननि खे गिरफ़्तार कंदासीं मतां होशियार थी वञनि। ठीकु आहे, असां पोस्ट पुलिस जी चवण मूजिबि हलाईसीं, पर हुन महिल ताईं उहे चोर गिरफ़्तार कोन थिया आहिनि। हाणे वरी काल्ह तफ़ैल अहमद महेसर जी मोटरसाइकिल रिकॉर्ड थी बि चोर फरार थी विया, आख़िर छो? महिरबानी करे इहो टोपी ड्रामो बंदि कयो वञे। सिधी ॻाल्हि कयो त भूंगो भरी वापसि कराई ॾिनीसीं या पैसा भरी बि मोटरसाइकिल वठी ॾिनीसीं। बाक़ी हर वक़्तु चोर फरार थियनि था, अवाम खे एतिरो बेवकूफ़ बि न सम्झो वञे। हर माण्हू ॼाणी थो उन टोपी ड्रामे खे। हर वक़्तु फिर थियल या चोरी थियल सामान असर रसूख़ रखंदड़ वारे माण्हूअ खे भूंगो भरी वापसि या चोरनि वटि वञी मिड़मड़ मिंथ करे रिकॉर्ड करे ॾियो पिया। बाक़ी जेके ग़रीब माण्हू बेपहच आहिनि, उन्हनि खे वापसि या रिकॉर्ड करे नथा ॾियो। छो आख़िर छो? महिरबानी करे अॼु खां बाद कोड़ा मुक़ाबिला न बल्कि असल मुक़ाबिला करे सामान रिकॉर्ड कजो, जीअं इन इलाइक़े जी अवाम बि अव्हां जी तारीफ़ करे अव्हां जी हक़ मौक़िफ़ बि ॾे। बाक़ी जी न त हाणे इहो टोपी ड्रामो अदाकारी न हलंदी। पारां सेठ रोशन अली, नेशनल प्रेस क्लब, सजावल जोणी जो।